जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हौं कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। अउ आज मैं मतलब फ्रेश व्लॉग चालू करत हौं, जेन हा आप मन ला कल देखे ले मिलही। अउ आज हरे 2 जून संगवारी हो, अउ जेन कल वीडियो देखे हो ना, तेन हा दो टुकड़ा में रहिस हे। एक ठोक तो 20-25 दिन पुराना रहिस हे, ओकर बाद जेन रहिस हे, वो ह वइसने 15-20 दिन पुराना रहिस हे। तो फिर ओला डाले हौं, भुला गे रहेंव, तेकर नाम से नहीं डाले रहेंव। तो चलो डला गे भी, अउ नया व्लॉग चालू भी हो गे एदे संगवारी हो। अउ संगवारी बहुत ज़्यादा, इतना ज़्यादा गर्मी हेवय, तेकर नाम से ना बिल्कुल भी व्लॉग बनाए के मन नहीं लगत रहिस हे। अउ मतलब कि वही सुबह से खाना पीना बनाना रहा, ओकर बाद नहा धो के फिर रूम में घुसे रही, तेन ह सीधा शाम का निकल, मतलब कि ऐसे स्थिति आ गे रहिस हे कि 6 बजे भी शाम का निकलासी नहीं आवत रहिस, बिल्कुल भी निकलासी नहीं आवत रहिस हे। काबर कि ना हमर घर है ना पूरा देख सकथव आंगन वाला हरय, तो फिर ना एकदम पूरा गरमेच गरम रहा संगवारी, बहुत ज़्यादा गर्मी रहा है। अउ परछी में भी तो 1 मिनट भी बैठे के मन नहीं लागे, काबर कि ऊपर वाला पंखा ल चालू करे तो एकदम गरमाय, तेकर नाम से। फिर वही शाम हो जाए, फिर खाना वाना खान बाकी हो जाए संगवारी, वइसने टाइम निकल जावत रहिस हे, तो नहीं बनावत रहेंव, एकदम ज़्यादा गर्मी रहिस हे। अउ आज 2 जून हरे ना, तो फिर आज थोड़ा से मतलब कि बदली आए रहिस हे, मतलब अरे आज 8 बजे धूप आइस हे, नहीं तो पहली तो 6:30 बजे आ जावत रहिस हे। अउ आज ही मतलब शाम कन 3:30-4 बजे असन बदली आ गे, तेन ह अभी देख सकत हो पूरा बदली छावे एदे। अउ अभी थोड़ा से धूप ह कम लगत हे, मतलब कि अभी थोड़ा से आँच कम लगत हे संगवारी हो। बाकी मोला बिल्कुल भी साड़ी पहने के मन नहीं लागे, त मैं ह अभी साड़ी नहीं पहनत हौं, ठीक है। तो फिर संगवारी हो, आप मन के कमेंट ले एक आध ठो ला पढ़ देथंव, मैं लास्ट में नहीं पढ़ंव, अइसने ही वीडियो के बीच बीच में पढ़ दूँ, तो आप मन ला भी अच्छा लगही। तो एक दो ठो ला अभी पढ़त हौं, तहन बाकी धीरे धीरे करके पढ़हूँ आज ही यही वाले व्लॉग में। तो संगवारी हो, जयश्री वर्मा कहाथे, कुछ भी कंटेंट रहा है लेकिन कंसिस्टेंसी जरूरी है अपन काम में। कंटिन्यू कुछ ना कुछ डालो, अपने आप आज नहीं तो कल सक्सेस और व्यूज जरूर मिलही। Best of luck Shreya. Thank you दीदी, आप मन ही मोला एकदम मोटिवेट करथव। अउ ना मैं ह सब कोई कमेंट करा वैसे बोले हो, तो जितना झन भी मोला चाहने वाले हैं सब मन कमेंट करिस हे, तो मोला बहुत ज़्यादा अच्छा लागिस हे। अउ एकदम वीडियो बनाए के मन लागिस हे। बाकी एकदम गर्मी के वजह से मोला बिल्कुल भी वीडियो बनाए के मन नहीं लगत रहिस हे, लेकिन एक काम हरे अउ करे ले लागही। तो जितना भी रेस्ट रहिस हे हो गे, गर्मी छुट्टी मोर मना गे। अब पूरा वीडियो डेली आही, एक आध दिन आही वो अलग बात है, लेकिन डेली वीडियो जरूर से आही। गीतू वर्मा कहाथे, हम लोग सब्जी में भी डालते हैं आमा और कुछ भी बात करते हैं तो उसमें एक्सप्रेशन तो ज़रूरी है, नहीं तो पुराना ज़माना में हम लोग समाचार देखते हैं वैसे ही लगेगा, इसलिए ज़िंदगी में कुछ एक्साइटमेंट ज़रूरी है जी। तो एकदम सही बोले हो आप मन ह, समझदार हो, बल्कि जेन समझदार हे वो इसने समझ जाथे संगवारी हो, बाकी जेन मन ह नासमझ रहिथे वही मन वइसने इसने कमेंट करथे। बाकी एक्सप्रेशन रही तभे मजा आथे कुछ भी चीज़ ला देखे बर। अगर कॉमेडी में भी एक्सप्रेशन नहीं रही तो कोई कॉमेडी ला नहीं देखे। वैसने व्लॉग में अगर एक्सप्रेशन नहीं रही बिल्कुल भी तो फिर व्लॉग ला भी कोई नहीं देखे। तो सब चीज़ में एक्सप्रेशन जरूरी है, वो अपने आप आ जाथे वो, हाँ ठीक है। तो चलो व्लॉग में बने रहो। बाहर के मौसम कुछ ऐसे है, देख सकत हव एकदम बदली छाए हुए हवय। अउ ये देख सकत हव हवा में ना तूफान में ग्रीन नेट चिरा तक हो गे हवय। अउ संगवारी हो, मोर फूल पौधा मन ला दिखा देथंव। देख सकत हो गुलाब फूले रहिस हे, ये ऑरेंज अउ पीला में फूले हे, लेकिन इधर ही गुलाबी अउ पीला में फूले रहिस हे, पता नहीं काय के वजह से। बाकी अच्छा तो फूलत हे संगवारी हो, अच्छा ग्रोथ भी होवत हे गुलाब के। अउ ये वाला सौ पत्ती के भी मस्त होवत हे भाई, 1-1 इंच एकर ग्रोथ होए, ये देख सकत हो। एकदम छोटे रहिस हे, एकदम सुंदर लगथे। अब ये भी हे, एकदम अच्छा हे भाई। बाकी सब मन ह ऊपर में हे, अउ कुछ कुछ मन ह दे जगह हे संगवारी हो दे। बाकी कुछ कुछ मन ए जगह हे संगवारी हो, देख सकत हो। ये लकी प्लांट हरे, ये रबड़ प्लांट हरे, अउ एकर नाम भुला गे हूँ, ग्रीन ऐसे कुछ हे, ये रबड़ प्लांट हरे। अउ ऐसे लगत हे कि एक बूंद पानी गिरिस हे, ऐसा टाइप से गिरिस हे, ऐसे लागथे। तो संगवारी हो, अभी मोर बर्तन धोआए नहीं, काबर कि मैं ह बर्तन ला नहीं धोए रहंव दोपहर के, एकदम गरम रहिथे पानी ह, तेकर नाम से त मैं उठ के धो लेथंव। अउ मोला खाए के मन लागत हे मैगी, तो चलो सादा सिंपल मैगी बनाथन। सही में संगवारी पानी गिरत हे, एक दू बूंद टिपकिस हे। तो चलो मैगी बनाथंव, बर्तन मांजथंव, ओकर बाद मिलथंव आप मन से। तो संगवारी हो, किचन में आ चुके हंव अउ थोड़े से बस बर्तन बाकी हे भाई, एला मैं जल्दी से मांज देता हूँ और साथ ही साथ मैगी ला भी रख देता हूँ। चलो, तो अपन ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, मैगी बन के लगत हेबे मोला। थोड़ा से बस अउ सूखही हे, ओकर बाद बन जाही। थोड़ा से बस मैं ना एमा हल्का से नमक डाल देता हूँ, काबर कि मोला थोड़ा से एकर टेस्ट अलग लगथे अगर नमक नहीं डालबे त। एकदम हल्का से डालता हूँ भाई, लेकिन तो बन गे संगवारी हो, अउ ऊपर चांटी चाबत हेबे। अउ ना प्लेटफॉर्म कुछ ऐसे हे संगवारी हो, ये ना पूरा अब निकलत हेबे, एदे खराब होवत जात हे, तो एला मोला चेंज करे ले लगही। अउ किचन के भी मैं एक बार सोचत हूँ करूँ करूँ ऐसे कहिके, लेकिन गर्मी के नाम से मैं कर नहीं पावत हूँ। बाकी जैसे गर्मी थोड़ा जाही ना, ओकर बाद मैं यहाँ जल्दी से कर दूँ एला। तो चलो ब्लॉग में बने रहो, मोर मैगी बन के रेडी हो गई, देख सकत हो। संगवारी हो, मैं यहाँ मैगी ला लेके ऊपर आ गया हूँ। मौसम बहुत अच्छा सुहाना लगत हेबे, अउ थोड़ा से पानी तो गिरिस हेबे, आप मन ला दिखावत हूँ। वो दे थोड़ा थोड़ा गिल्ला लगा संगवारी हो, अउ ना सीढ़ी में हेबे ज़्यादा पानी, देख सकत हो। अउ ओती गली ल देखव दे अंगना, मतलब कि छत के एकर सेती सुखा गे, काबर कि बहुत ज़्यादा गरम रहिस हे, तेकर नाम से दरपाय टाइप से सुखा गे। बाकी ओ जगह जाके बैठ के खाहूँ। तो संगवारी हो, रूम में आ चुके हूँ, ऊपर वाले में। ये वाला खिड़की खोल देता हूँ, एकदम अच्छा हवा आथे यहाँ, एक नंबर लगथे, वेंटिलेशन अच्छा है यहाँ के। अउ एती कूलर चलत हेवे, एती खाहूँ मैगी। अब्बड़ दिन बाद खात हूँ संगवारी, मोर सहेली मन आए रही त खाए रहे हूँ, अब्बड़ दिन हो गए हूँ मला आए। चलो तो खा ले तो मिलता हूँ। बाचे नहीं तर गुल्फी है। छैनी कहाँ है बेटी? छैनी, छैनी कहाँ थी? आप बता दो। छैनी कहाँ है? छैनी कहाँ है? छैनी कहाँ है? या। चला, ओती नहीं जा, ओती हैया है, हैया। हैया मार दी। अब्बड़ दिन बाद आए हो का? अच्छा है ना? ना, ये दई। सिया, चल तो बोल के दिखा तो। कहाँ जात ह? सैनी, सैनी बोल तो, सैनी। सैनी। दीदी बोल, दीदी बोल। हाँ। अच्छा। अरे, दिया वगैरह जला चुके हैं। अब मैं ह खाना बनाए के तैयारी करत हव। तो अभी बनत हे मछली संगवारी हो। इत्तेफाक से आज फिर से मछली बन गया। आप मन कल के ब्लॉग में देखे तो वो ना 16-17 तारीख के ब्लॉग रहिस हे, जेन आप मछली वाला ब्लॉग देखे तेन वाला, ओकर से पहली वाला 20-25 दिन वाला रहिस हे, तो फिर वो हो गए। बाकी आज फिर से मछली बनत हवय। अउ मैं टिप्स बताए हूँ तेला बहुत झन मन ला काम भी आइस हे संगवारी हो। अउ दीपिका वर्मा कहत रहिस हे कि मैं भी सेम अइसने ही बनात हूँ अउ लास्ट में मैं हा घी डाल देत हूँ अइसे करके। तो मोला घी पसंद हे, लेकिन मैं हा जब इमेजिन करत हूँ ना सब्जी में तो मोला अजीब लगत हे। सॉरी, बहुत अच्छा लगथे, लेकिन मतलब कि घी अउ सब खट्टा मछली के कॉम्बिनेशन ह मोला तो अच्छा नहीं लागत हे। फिर भी मैं कभी ना ट्राई करूँ, जब मोर मन ह हो जाही, हाँ, डालत हे ऐसे करके। तो एकदम अच्छा तरीका बताए हो। अउ आप मन ला भी पता चल गया संगवारी हो कि अगर मछली में लास्ट में एक चम्मच घी डाल देबे बने के बाद, तो फिर टेस्ट एकदम अच्छा आथे करके। तो आप मन ट्राई करके देख सकत हो। मैं जब करूँ ना, तब मैं आप मन ला दिखा दूँ, ठीक है। अउ कोन कोन हा कहत रहिसे कि लोकेश वर्मा कहत रहिसे, हमन तो डालथन पहली से ही हल्दी ला ऐसे करके, तो अच्छी बात है। और संगवारी, इतना ज़्यादा गर्मी होवत हे, इतना ज़्यादा गर्मी होवत हे, तो फिर मैं हा देख सकत हो, अतना कन मतलब तीन गिलास पानी पिए बर रखे हूँ, दो गिलास पी चुके हूँ, एक गिलास बाचे हे बे, पीहूँ, मतलब कि इतना प्यास ही नहीं बुझावत हे बे। और पानी पीना भी एकदम जरूरी हे बे, आप सब झन पिए करो मस्त पानी, अब्बड़ पानी पिए करो, सामने में रखे रहे करो, तहने आधा ही पानी पिए बर। तो चलो संगवारी हो, अभी मछली बनत हे, मिलथन थोड़ी देर बाद। संगवारी हो, एकर से पूछथन कि एला मछली कैसे लागिस हे। चल बता, ए हाँसथे बस, एकदम बोले नहीं। चल बता, कैसे लागिस मछली हा? मोला एक नंबर लागिस। या हाँ, का एकदम अजीब टाइप के बोलथे, सुस्त असन। चंगा होके बोल, चंगा होके। मोला भारी टेस्टी लागिस, एक नंबर। अउ मोला ऐसे किहिस एक झना कि मतलब कि तेहा, मतलब कि फ्रैंकली हस, तेहा जैसे, मतलब कि जैसे हस तैसे हस, ऐसे टाइप से वाला, तो तोला कैसे लगिस बता? अच्छा लगिस। का अच्छा लगिस हे? कुछ बोलना चाहत हस मोर बारे में? नहीं बोला मैं, ठीक तो बोलिस, तो फ्रैंक हस, तो फ्रैंक है। हाँ ना? हाँ। लड़ देथव ना झगड़ा? हाँ। कोन ला लड़े हो अभी तक? बोला। तो संगवारी हो, पहला कमेंट हे एमा दीपिका वर्मा के, तहूँ अपन साड़ी ला दिखाबे ना दीदी, ज्वेलरी कलेक्शन ला। तो बहनी, एला ना मैं पर्सनली आप ला कमेंट में जवाब देहूँ, जाके देख लो, ठीक है। ब्लॉगर साहू अनुराग का, सब साड़ी सुंदर है दीदी आपके, सभी ब्लैक मस्त लगत हे। तो बहुत बहुत धन्यवाद, ब्लैक वाला दीदी के हरय। दीपिका वर्मा ही कहत हे, फ्रैंकली हस ते दीदी वैसने रहना चाहिए, अपन रहे मस्ती में दुनिया जाए बस्ती में। सही बात हरे, मैं अपन में रहिथँव अउ मोला जैसने मन लगथे वैसने बोलथँव मैं, हाँ। बाकी तो मोरे असन हे जैसे लगथे मोला दीपिका बहिनी। कल्पना सीजी ब्लॉग का, सभी साड़ी बहुत अच्छा है श्रेया। Thank you बुआ जी। पूजा वर्मा कहत, आपके डेढ़ सास की साड़ी, प्रिंटेड साड़ी बहुत सुंदर है। Thank you so much, एकदम अच्छा लगिस महू ला। सीजी ब्लॉग रूपा कहत हे, राधे राधे दीदी, बहुत सुंदर सुंदर साड़ी है दीदी, राधे राधे। हाँ बहिनी, तो बहुत बहुत धन्यवाद जवाब दे के लिए। रजनीकांत शर्मा का, सभी साड़ियाँ अच्छी है, thank you. Lokesh Sahu का, 10K का पार्टी कब करहू? तो 10K का पार्टी नहीं करन, काबर कि मैं बोले रहूँ जल्दी से कराओ, इसे कि ये तान मैं खुद शादी वादी में बिजी हो गया हूँ। ओकर बाद अभी 21 जून को हो जाही मोर चैनल ला एक साल कंप्लीट, तो उही में करबो एक संग संगवारी हो। शशि शर्मा का, सब साड़ी मस्त है, thank you. Rajnikant Sharma का, जय जोहार, जय जोहार। तो संगवारी हो, आज के कमेंट के सिलसिला ला यहीं पर समाप्त करथन। अउ जैसे कि मतलब कि अब ना ऐसे करूँ मैं, हाँ, जैसे कि अगर कुछ पिछला वाला वीडियो डाले रही हूँ ना, ओमा कमेंट आही, ओमा ला पूरा पढ़ूँ। अउ आने आने वीडियो में है ना, आने आने मन कमेंट करही, ओला नहीं पढ़ाऊँ। अगर कुछ यूनिक टाइप के रही आप मन ला बताए बर, तो फिर ओकर जवाब ला देहूँ, ठीक है संगवारी। वैसे में अब्बड़ लंबा हो जाथे। और बहुत बहुत धन्यवाद जितना झन ला भी मैं हा जानथँव, ओमन सब कोई मोला कमेंट करे हे, अउ आने चैनल, अउ आने वीडियो में भी करे हे बे, सब कोई करे हो, तो बहुत बहुत धन्यवाद। मोला एकदम अच्छा लागिस हे संगवारी हो, मतलब कि मोर welcome करे हो आप मन ह, मतलब कि अब्बड़ दिन बाद अब डेली व्लॉग बनावत हो ना, तो बहुत अच्छा लागिस हे मोला। तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।